ngarang ahing chupa ko ahing daw एकदम क्रॉक क्रॉक क्रैक क्रैक तौरी खबा ए किजौरे करियो तौरी सेना अदुई होगी तो खोय ममागी फाइल्स थंबगी चेचांग थंबगी सिगा रांग अम जालिबा अदुम नुंग क्रॉक क्रैक तौरी खबा अदो अइन हजिकते नोंगाला जेंगबो चिरांग ओइले मी याम जेंग को चिंगला के मु चिरांग चले Hey, what's up, guys? Welcome to my Another video. channel. Subscribe to Bob. ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯗ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯁꯨ ꯑꯩ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯃ ꯁꯦꯝꯖꯔꯛꯀꯦꯀꯣ ꯑꯗꯣ ꯑꯩꯒꯤ ꯃꯤꯠꯁꯦꯡꯉꯣ ꯂꯣꯏ ꯀꯨꯠꯁꯜꯂꯦꯁꯨ 무신 무너서 닥 따래 닥 서클 오래봐 세 kok시 찍부다기고 kok시 찍부다기 밑에서 빨래이네봐고 누샤 망안 부르디고 밑책다 빵 먹는데 나예봐 잠나 꼭 찍으시부디 파래고 아도 밑치수 खरा디 파래 아도 에니타임시 uppale이닝 누샤도부터디 치 upp가 토에 글라스 upp가 토에 아도가 매암 아이 ngasisu video am semjarake video se loiba faw yengbiu humda jumda lei leina dum semak tuini ko ado jumgi blog ni ko adoga mayam makata na jeng video si ado ai video si tamjarake ko ado iti ado mayam asina akhoi santhi ni ko ado akhoi san leiba adogi santhi ado sumana pulap punchal laga thamiba aduga sigi kanabado ai hayake ko ado sina higonu posai gam ta tha dare hati अदो मैम असमाना संथि से पुलप पुछन ल थमी से को अखोय नोंगाला पुलिस संगोयबा अदुगा अयन लेसे सन पुनमनि को अदो अखोगी मानदोब सुनिबा सगा सुम पुल्लेबा अदो समाना पुछन ल थमी से हयें पोचै थारकपा कांदा पोचै दा हापनबनि को पोचै जो हापा हरि पोचै हचंग ना बिथाबा कांदा सार ओइनबा को अदुगा अखोगी सुमांग वाइटे बो खटपसु संथि से कानैना अदुगी समाना थमिनि मांगहन दे सरukpudi अदुना समाना थंबा अदो कोई टाउन दा लेबा मिसिंग दि खंगम मोय अदो कोई खुलक दा लेबा मिसिंग दि खंगम मनिबा अदोसना सिना होयगी हुई मासे नोंथांग दा ड्यूटी तोबगी हजिक वाना तुम्मि मारे अदुगा असिना को अखोय फौनिबा फौ अंगरांग फौइबा अदो नोंचुना नंग अमु लौसलिनी अदो असिसे सिगना थांग लेदे हाइजांग सेमनबनी अदुना सिना समाना कुपसलिसिना अदो हुइसिना को अदि सखाइदना बनेबा अदो मासु नुगाइना तुम्मिसिदा
ꯑꯗꯣ ꯑꯁꯤꯅ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯏꯁꯪꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯣ ꯅꯍꯥꯟꯗꯩ ꯌꯨꯝ ꯃꯥꯡꯉꯦꯕ ꯑꯗꯣ ꯉꯔꯥꯡꯕꯨꯗꯤ ꯁꯦꯡꯉꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯏ ꯄꯨꯖꯥ ꯇꯧꯗꯕ ꯀꯨꯏꯔꯦꯕ ꯃꯤ ꯁꯤꯕꯗꯒꯤ ꯌꯨꯝ ꯃꯥꯡꯕꯗꯒꯤꯀꯣ ꯑꯗꯣ ꯃꯤ ꯁꯤꯁꯤꯅ ꯇ꯭ꯔꯤꯄꯨꯔꯥꯗꯅꯤ ꯍꯥꯏꯌꯦꯀꯣ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯥꯒꯩ ꯑꯣꯏ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯝ ꯃꯥꯡꯉꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯂꯥꯏ ꯁꯦꯕꯥ ꯇꯧꯗꯕ ꯂꯥꯏꯁꯪꯁꯦ ꯍꯥꯡꯗꯣꯛꯇꯕ ꯀꯨꯏꯔꯦꯕ ꯑꯗꯣ ꯈꯨꯟꯅꯨꯁꯨ ꯃꯌꯥꯝ ꯂꯩꯌꯦꯕꯀꯣ ꯈꯨꯟꯅꯨꯁꯤꯅ ꯂꯣꯏꯅ ꯃꯊꯤ ꯐꯥꯏꯖꯤꯟꯗꯅ ꯂꯣꯏꯔꯦꯕ ꯄꯣꯁꯇꯔ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯦ ꯁꯤ ꯁꯦꯡꯗꯣꯛꯇꯕ ꯌꯥꯔꯔꯣꯏ ꯐꯖꯅ ꯑꯗꯨ ꯁꯦꯡꯗꯣꯛꯄꯗꯨꯁꯨ ꯑꯩꯅ ꯁꯦꯡꯗꯣꯛ ꯇꯥꯕ ꯑꯩ ꯅꯨꯡꯇꯤꯒꯤ ꯇꯧꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯄꯨꯖꯥ ꯀꯣ ꯑꯩꯅ ꯅꯨꯡꯇꯤꯒꯤ ꯇꯧꯔꯤꯕ ꯑꯗꯣ ꯍꯌꯦꯡꯗꯩꯗꯤ ꯍꯥꯡꯉꯅꯤ ꯍꯌꯦꯡꯗꯩꯗꯤ ꯇꯧꯔꯅꯤ ꯑꯃꯨꯛ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯌꯦꯡꯁꯤ ꯑꯩꯅ ꯐꯝꯃꯤꯁꯦꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯥꯟꯗꯣꯞꯇꯅꯤꯕ ꯑꯗꯣ ꯌꯨꯝꯗꯁꯨ ꯍꯤꯞꯃꯟꯅ ꯇꯜꯂꯦ ꯑꯗꯒꯤ ꯃꯄꯥꯟ ꯊꯣꯛꯇꯕꯁꯨ ꯀꯨꯏꯔꯦ ꯑꯗꯣ ꯂꯣꯛꯗꯥꯎꯟ ꯑꯣꯏꯕꯗꯒꯤ ꯊꯣꯛꯇꯔꯦ ꯊꯣꯡꯒꯥꯟꯗꯁꯨ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯥꯟꯗꯣꯞꯅꯤꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯑꯥꯗ ꯂꯩꯔꯤꯁꯦꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯩꯅꯣꯅꯤꯕ ꯐꯤ ꯁꯥꯕꯒꯤ ꯇꯥꯠꯅꯤꯀꯣ ꯑꯁꯤꯒꯤꯁꯨ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯃ ꯑꯩ ꯁꯦꯝꯃꯛꯀꯦ ꯑꯗꯣ ꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯑꯩ ꯀꯣꯟꯅ ꯑꯣꯏꯅ ꯐꯖꯅ ꯁꯦꯝꯃꯛꯑꯒꯦꯀꯣ ꯑꯗꯨꯒ ꯍꯨꯏꯗꯨꯗꯤ ꯆꯠꯈ꯭ꯔ ꯃꯥꯜꯂꯦꯅꯦ ꯃꯥ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ